अरे कचरिया, ए कचरिया लग रहा सै। बोई तो थी खीरे की बेल है, और बता ले, मैं तो राजी हो रही खीरों से, खीरों से। या खीरे की तो काकड़ी बन गई। दिखा सै। ए बेबे। मैं राजी हो रही। के संभालन लाग रही सै इसमें? हाँ, ए के संभालन लाग रही सूं। बोई तो थी खीरे की बेल, अर लागी काकड़ी। तो न्यू क्यूकर बनी? तो सुनी थी, चमत्कार, चमत्कार। आज गां नै बच्चे नै जन्म दे दियो, बकरी नै बच्चे नै जन्म दे दियो, इब ये खीरा भी काकड़ी नै जन्म देण लग गया। बेबे, पूछे ही ना, कलयुग चाल रहा सै, बेरा ना के होंदा, के हो जे। चाहे तो इस खीरे की काकड़ियां में पड़ी सै, और दुनिया में बेरा ना के के होण लाग रहा है। ए, पेठे ही बेल बोई थी एक, इसके पेठा लागे सैं अर गंज्या से, लागे सैं अर गंज्या से। भाई, किसे नै किमे बेरो हो तो बता दे कोई दवाई। बेबे, मन्ने तो बेरा कोन्या, पर मन्ने तो सुनी सै कि इनके ना वा गूगल धूप लगा दे, उनकै वा धूनी सी लागेगी ना, तो दाऊ सुथरी ढाल लाग जाएंगे इसके पेठे। ये मन्ने सारा ए तो काम कर लिया है, ओड ओड पेठा हों सैं, अर ये ले गंदगी पड़ जा सै, और 20-20 पेठा एक एक बार में लागे सैं। ए बेबे, इसके बारे में तो मैं के बताऊं, जो मन्ने थोड़ा बहुत बेरा था, वो मन्ने तेरे तै बता दिया है। थारे तो भिंडी भी लाग रही सै। हाँ, वो तो मन्ने सारो ए सौदो थो, भिंडी ले, पालक ले, हैं, और इसकी देखी चटनी बनाया करां, कचरी किर जा, न्यारे आए तो लाग रहा सै। चलो, ठीक बात है, बाजार तै कोन ल्याणे पड़ेंगे, कुआं मेरे बरगी भी आके ले जाएगी दो चार। खूब ले जा बेबे, होए हम तो सीरियस है, हैं? हाँ। हाँ। और बता, बालक चालक सारा ठीक सै? हाँ, सारा ठीक सै बेबे। उरे तो कोनी आ रहे ना, हिसारे सै? हाँ, हिसारे सै। वो छुट्टी छाटी हो जे तो बालक स्कूल में जा। हाँ, बालकां का स्कूल खोटी हो जाए ना, या बात भी सै। देख, मन्ने तेरे तै कही है ना, वो काम करके देख लिए एक बारी, के बेरा ढंग तै और लाग भी जाए। हे, मैं यो काम तो रोज करूँ सूं, फिर ले आज तेरे कहे तो जो और सत पतो लाग जाए तो आज फिर ले, सान। हाँ, नहीं, के बेरा। आज इतनी सारी धूमनी दिखेंगी। हाँ, दाऊ, तन्ने बेरा ही सै ना, देख, कहना तो कोन्या चाहूँ ना, थोड़ा सा लुगाई पताया हो है ना, उन्हें ना आण दिया करे इनके धोरे, अच्छी माड़ी का बेरा तो लागे कोन्या। ए बेबे, किस किस ने बरजा, किसने न्यू कहूँ, ए ना उरे ना आइयो, ए उरे ना आइयो। उरे रे ताला लाके लगा दे, जो इसके भीतर कोई बड़ेगा ही कोन्या, ना कोई बड़ेगा तो ना अपने आप कोन्या किमे खराब होवे ने। तन्ने तो सारी बातां का बेरा है, समझदार सै, मेरे ते तो घणी बड्डी सै तू। आजकल बुरो भी मान जा सै। ए, एक बारी बुरा मान ये तेरे ये बेल सै। मानने तो सही, पर के कर सकां हाँ। इब जे नू फल लाग लाग के झड़ते रहे थे, फिर के फायदा इतनी मेहनत करया का, नू बता दे ने। जेठ में बोई थी। बोई तो थी, फिर अभी बारिश होई है, जिब ये किमे होगी, नहीं तो क्यां तै होनी थी ये। जेठ के महीने में तो वही बात है ना, आकड़ां का भी दूध सूख जाए, ये कड़प पनपे थी। और बहुत का बात करी, देखी जागी ले बेबे। चलो ले, चालूं सूं मैं, मैं तो जांदी जांदी नू इतना दिख गई भीतर खड़ी, तो मैं कह ले एक बार जा आऊं, पूछ लूं उससे के बनाओ सै। सेवा को फल मीठो हो सै, कदे न कदे तो या भी देगी फल। हाँ, हाँ, जरूर, क्यों ना। हाँ। तेरे बता दी ना, अरे ये तेरे तै कहूँ ना, वो पौधा बेचने वाले उन तै बात कर लिए, वो थोड़ा बहुत और भी किमे बता देंगे इसका। ए, वो तो रोज जाऊँ सै, जाने सै मन्ने उन कन, रोज पौधा ल्यूं सूं मैं। खाली तेरे लड़गी भिंडी उरे। और मेरे तो ये कंडसी घणी हाँ, ये लड़ी सै। हाँ। ले बेबे, मैं भी। इतना मौसम खराब हो गया। नू सलाह थी, मैं खेत में जाके संभाल के आई, पर कौन जाण दे यो तो। कदे राह में लग जा बरसों में। इसा बीमार चाल रहा है। बाबू। जी हाँ। मैं कॉलेज जाऊँ। ए, कॉलेज तो जाके देख कितना टाइम हो रहा है। क्या हो गया फिर? बादल नु है, वो बस लिकड़ गई तो। कुछ कोन लिकड़ा बाबू, बस का के लिकड़ा था और आज। रोटी राटी खा ली कि नहीं तूने? हाँ, रोटी तो खा ली मैंने। और थोड़ी टाइम तो आ जाया कर, बस बस नहीं मिला तो फोन फोन कर दिया कर। बाबू, टाइम तो के बात है, कॉलेज में क्लास भी तो लेनी पड़े है। हाँ, या बात ठीक सै भाई। और थोड़ी टाइम तो उठ के ना, बखत तै नहा धो के ना, रोटी पानी खा के तैयार हो लिया कर। देख के टाइम हो गया। तो बाबू के करूँ फिर, रात ने भी बैठ के पढ़ाई करनी पड़े है। तो भाई, वो तो पढ़ाई तो करनी पड़ेगी। फिर लेट, मैं के जानबूझ के उठूं के? और टाइम तो भी उठना पड़ेगा। वो तो बाबू इतनी इतनी थोड़ी होया करे। मसां ठाणी पड़े, बेरा मन्ने तेरा जितनी हरकत नहीं है। चल ठीक है बाबू, मैं जाऊँ? अच्छा, ठीक सै भी, नू बता भाड़ा भूड़ा सै कि नहीं? हाँ, भाड़ा तो है मेरे पे। ठीक सै भाई। और ना होगा तो मैं आप मांग लूंगी। देख बेटी, क्या जरूरत हो ना तन्ने, शर्माइए ना मांग लिए, फिर पढ़ाई में कमजोर नहीं होनी चाहिए। और मन्ने तो तेरे पे ही उम्मीद सै, पढ़ लिख के किते न किते लायक सै। बाबू, दिन रात तो मेहनत करण लाग रही मैं, और रही बात नौकरी की, इतनी पढ़ाई करूँ हूँ तो नौकरी तो लागूंगी। अर बाबू, तू नू कहण लाग रहा कि तेरे तो उम्मीद है, के बात, भरोसा ना है के मेरे पे? बेटी, भरोसा जिब्बे तो पढ़ाई पे खर्चा लगाण लाग रहे हैं, नू थोड़ी है तेरा भरोसा कोनी। हाँ, ठीक है बेटी, बिक जा। ठीक है बाबू। देख, ये बादल बुदल भी हो रहे भाई, कदे राह में बरसा जा, मन्ने नू डर रहा है। जब ये कहूँ हूँ मैं जाऊँ हूँ ना, बारिश आ जाएगी, ठीक सै। लेट हो जाऊँ। ठीक सै बाबू। छोरी नू भरोसा कोनी। अपनी औलाद पर किसने भरोसा कोनी। ठीक है, बिक जाएगी, अपनी पढ़ लेगी। के बतलाण लाग रहे हो अकेले बैठे बैठे? के बतलाऊं, छोरी को। अच्छा, गई के जिया? चलो, बढ़िया होया, बस का टाइम भी हो रहा था उसका। और उरै तो मौसम खराब हो रहा है कसूती ढाल का। अरे, एक काम करया कर, उसने थोड़ा टाइम तै ठा दिया कर, कही तो कोनी है। स्याणा, अब के करां, हाँ, रात नै वारी ताईं पड़ै है वा, तो सवेरे इसी आँख खुलै है कि मैं भी जानबूझ के कोन्या उठाऊं ना उसनै। सवेरे सवेरे उठ ले ना तो बहुत ठीक रहे है। ठीक तो रहवै सै, पर रात नै भी तो पढ़ाई करे सै वा। पढ़ाई, हैं? करे, के करे? और राहुल घर नै सै अक जा लिया? राहुल बेरा कोनी, कह था जाण की, तमने कही थी भाई कि एक बार दुकान पर जाके एक बीज ले आणा उसका, खेत में बोई देंगे कि नहीं। चलो ले, मौसम हो रहा है बढ़िया, इब रामड़ो बरसै हो थोड़ा बहुत, और किमे रह रहा तो हो जांदा। देसी तोरिया कहीं वो तो वही पछे फिर गेर दिया, थोड़ी बहुत खाण खूण हो जाएगी। जिसा होगा उसा हो जाएगा, राम भरोसे सै, इसका कोई भरोसा कोन्या होणा, तो पहला बीज जड़ी भी कोन्या होवे, और होवे तो पाछे बीज गेरे वो भी हो जाए। और तमने रोटी खा ली? रोटी कड़े खा ली। हाँ, तमने एक बात बताऊं, अचंभे आली सी, उड़ै आण लाग रही थी रास्ते में, परमिला मिल गई, और वो आपकी बेलां सी बो राखी है ना, उड़ै खड़ी, के बोली बेरा है, के मन्ने तो उड़ै खीरा बोया था और काकड़ी लाग गई। मैं कही, यो कुकर बात बनी? हैं, बावली बात करे। खीरा बोया, खीरा ही लागा, काकड़ी कित तै लागेगी? अरे कठै बीज गेर दिया होगा, और वो निकल गई। वो मेरे ख्याल में काकड़ी आला कोन जाम्या, खीरा आला जाम्या यार। को बेरा नै, खीरा कोन जाम्या, काकड़ी लागी। काकड़ी लागी, लोग है मन में कोनी समझ। अच्छा। तो एक काम कर, रोटी वो चल ठीक सै, ले ल्याऊं सूं। ठीक, ठीक। के बात है, इन्नन के देखण लाग रहा है? अरे काल सै, 24 घंटे आवां जावां सै माणस, कुछ ने देख लिया तो? देख लेगा तो दोनों ने पकड़ के छेतेंगे, और क्या होगा? इन पड़ोसियां डर तै ना मोटर भी परां नै खड़ी करनी पड़े मन्ने। सही है, तो ये अड़ै ना लेके आया, वरना के सोचेंगे अक किसके गेल आई है। अरे यो तो डर मारा माणस ने, ना तो मैं तन्ने सांझ पहला ले जाऊं। ओहो, रहण दे बस, आया सांझ तै पहला, डर तो इतना लागे है। एक बात बताऊं के, मैं किसे तै ना डरूं, बस यो डर है ना, तेरा करण लाग गया मन्ने। बस बस, रहण दे डरपोक, बेरा मन्ने सारा तेरा। के बेरा है? अक तू कितना डरपोक है। फेर वा बात लाडू, डरपोक कोन्या। समझ्या कर तू। ठीक है, समझ रही हूँ। इब नू बता, मैं जाऊं घर नै या अड़े खड़ी रहूं? खड़ी रहन थोड़ी बार और, जी सा लाग रहा मेरा भी। और किसी ने देख लिया फेर? ये बात ठीक है, चल तन्ने बाहर छोड़ आऊं। चल, आगे के लिकड़ जाइए फिर। और बता। अरे सुबह टाइम तै लिकड़ लिया कर, मैं बाइक लेके बाट में खड़ा रहूं। हाँ, रात ने फोन काटे जब सोऊं ना मैं, जब जाके सुबह उठूंगी जल्दी। यो भी मेरा ए खोट सै। और तेरा ए खोट सै, नहीं मेरा खोट है। आया बड़ा। देख लो क्यूकर सोण लाग रहे। ये एक छुट्टी तो क्यों हो जा है, इनकी तो नींद पूरी कोनी होती। सोए क्यूकर पा। सुनो के? के बात, आज उठणा है कोनी सांझ लग? खड़े हो ल्यो। अरे ये तकिए नाम नाम के धर रखे क्या बेड पे, क्यूकर पसरे पड़े, खड़े हो ल्यो। मान जा, तो सोऊं मैं। खड़े हो लो, कोनी समझ में आती के? जिया का फोन आया है और वा कॉलेज में तै लेके आणी है। फोन आया है? जिया तो आपे आ जाया करे, उसने भी एक दिन की, या शुक्रवार की छुट्टी तो के है मेरी। आ तो वा आपे जाओगे, वो तो मैं ही कहूँ हूँ, अक आज घरां तो होए, ले आओ जाके। देख, कोई बात कोनी, अपना आप आ जाएगी। मेरी एक हफ्ता में एक छुट्टी हो हर, उससे मैं हाँ, फिर जब तो कहूँ, हफ्ते में एक छुट्टी होवे है, एक दिन तो छोरी ने ले आया करो, और दिन तो आपे आवे जावे ना है। कोई ना, फिर ले आऊंगा। और उसकी छुट्टी होवे है 1:30 बजे और 4 बजे आके बड़े वा, क्यों बस तो मिले कोनी। फिर ये तो आण पे है वा, ये मैं कड़े टोहंदा हांडूंगा उसने। आण पे है, आ जाएगी फिर। टाइम तै उठ लियो तो घर के एक आधे काम तो हो जावे। देख, एक आधी छुट्टी हो यार, मन्ने सो लेण दिया कर, ठीक है? कै बजे उठूं? 4 बजे उठणा पड़े है। फिर? फिर? उठणा पड़े 4 बजे तो हमने तो एक छुट्टी होवे, उसमें भी नू कोनी अक ले भाई माँ धोरे बैठ जा, बाबू धोरे बैठ के बतला ले। अरे बतला लूंगा, इबे 2 ही तो बजे है। फिर उठ के ना नहा धो लो, रोटी बना रखी है, रोटी राटी खा लो। चाह पीऊंगा पहले तो। ना ठा होए तो थम सांझ लग उठो भी ना। अरे के बात है जी? क्या बात है? के बात है? किते प्रोग्राम में गए थे के? क्यों प्रोग्राम में की जाणा? सोच तो आज नुए रही थी, ले थारी छुट्टी हो रही है, बाजार में जा आवांगे, पर थारी क्या ना आँख खुले थी। कोई ना, शाम में चलांगे, ठीक सै? ठीक है। ये 2 घंटे पाछे सांझ भी हो जा। हाँ, तो फिर ले चाल पड़ूंगा। नू ना करया कर तू सारी। ल्याणा तो के है, जिया के लिए आवांगे एक आधे सूट साट, वे कॉलेज में जा है, वे सूट दोबारा दोबारा पहर के जा, अच्छा ना लगे। सुन, एक बात बताऊं के, भिवानी मेरा दोस्त की दुकान सै, और उसके धोरै ना बढ़िया बढ़िया ड्रेस आ रही है, वो गाउन सा, वो दुआ के ल्याऊंगा तन्नै, वो दुआ के ल्याऊंगा। रहण दो थम तो, मन्नै कुछ ना चाहिए, मैं बस घर का ही सामान ले आवांगे। इब किसे की ब्याह शादी है जो मैं वो पहरूं। प्रोग्राम बेशक तो ना हो, पर मैं तो न्यू कहूँ था, इस बहाने तेरा भी आ जाएगा। कोई बात कोनी, इब्बे ना ल्याती, के जरूरी है खामखाई के खर्चे करने, और खर्चे बतेरे हैं। जिया कॉलेज में जावे है, उन्हें भी रोज के 200-400 रुपए चाहिए, थोड़े खर्चे हो जाए। मैं न्यू कहूँ हूँ, देख, दूसरां के बारे में सोची जा हमेशा, अपने बारे में सोच लिया कर। सोच रखी है मन्नै, तुम खड़े होकर ना अपने नहा धो लो, मैं रोटी बना दूँ। खा लो। बाबा, इसी लुगाई मेरे आ रही है ना, दुनिया में सबकै आवे। रहने दो, ये जा, देख, 2 मिनट भी, फिर ठाया तो था मैं। माँ ने कही थी, बोली ना ठा दे। और ना तो के आओ भी ना रहे ना। हाँ, और काम थोड़े हैं। मैं ना तवा चढ़ा के आ रही हूँ रसोई में। बैठ जाओ। नहा लो इतने तो मैं फिर रोटी घाल के ल्याऊँ। मन्ने भी ना खाई रोटी और मन्ने लाग रही है भूख। ठीक सै, वैसे भाजण की सोची जागी हमेशा। खड़े हो लो जल्दी। मैं कोनी। सारा दिन पड़्या, फिर सांझ नै बाजार में भी जाना। मिनट मेरे तो बात। इब आ जावा जी, खड़े हो लो जल्दी। सुन तो, या भी है ना, कदे बेरा ही नहीं पाटता, कद प्यार में बोलै है, कद गुस्सा हो जाए। अरे इसकी तो माननी ही पड़ेगी भाई। हाँ। ना यार, मन्ने ना खाई रोटी। क्योंकि बस तेरे ते बात होगी, भर गया मेरा पेट, जी ना लागे तेरे बिना तो। यार सच में बहुत याद आ तेरी। मेरा तो जी ना करा था उड़े ते जान का, नू सोचू थी अगर थोड़ी देर है ना और खड़ी रहूं। हाँ। जिया। अच्छा सुन, मैं बाद में बात करूँ। हाँ भाभी। के बात, कितनी बार होगी तन्ने कॉलेज में तै आए और अड़े कमरे में पड़ी, फोन पे लाग रही, किस ते बात करे थी? हाँ, वो मेरी सहेली का फोन आ गया था। अच्छा, फिर सहेली तो कॉलेज में मिल के ना आई होगी? ना, बस वो एक असाइनमेंट सा था, उसके बारे में पूछूं थी। बेरा है ना जिया तेरा भी, जाओगी जब फोन पर लाग जाओगी, आते फोन पर लाग जाओगी, इतना भी होश है क्या, घर में भी है। तो भाभी, कॉलेज में जाऊँ हूँ ना, उड़े तो बतलाण का टाइम भी ना लागे मन्ने। किसी तै कुछ असाइनमेंट के बारे में पूछ लूँ, उड़े तो क्लास लेनी पड़े है। चल कोई बात कोनी, पढ़ाई भी जरूरी है, कर लिया कर बात बूत तो। पर देख, घर में माँ भी है, भाई भाभी भी है, उन तै तो तू कदे बतलावे भी कोनी। अरे ना, आज तो तेरा भाई भी घर आया है, मैं तो नू कहण आई थी, तैयार हो ले, बाजार में चालांगे। बाजार? ना भाभी, मैं ना जाऊँ। क्यों? मैंने कॉलेज में इतना सारा काम करना है, तो मैं ना जाऊँ। तू चला जा भाई के लिए। तो जिया, वो काम तो आके भी हो जाएगा और घंटे एक में उल्टे आ लेवांगे। भाभी, मन्ने बेरा है, 1 घंटे का नाम लेगी, 2-3 घंटे लागेंगे। तू ये चली जा। अच्छा, मतलब ना जावे तू? ना, मैं ना जाऊँ। चाल ना जिया, तेरे सारे मेरा भी जी सा लाग जागा। किसे ने तो भाभियां का इतना चाह होया करे, तन्ने तो चाह है ए कोनी। फिर भाभी, गेला मेरा भाई जान लाग रहा, जी आपे लाग जागा। भाई तो जावे, फिर भाई ने नू थोड़ी बेरा के लेना। और मैं तो नू सोचू थी, दो चार सूट तन्ने दिवा ल्यूंगी, तो तू अपने पसंद के ले आइए। भाभी, मेरी पसंद का के करेगी? मेरे तो सुथरे सूट तन्ने आवे हैं लेने, तू ले आइए मेरी पसंद के। ना जिया, फर्क तो रवे है। कदे मैं अपनी पसंद के ल्याऊं, फिर तू नू कहवे कि मैं ना पहरूं, फिर के काम आऊंगे वे? ना भाभी, तू जिसे ल्याओगी ना, मन्ने पसंद है, मैं पहर लूंगी। पहर लेगी? हाँ। बस मैं तो नू ए सोचू थी, अक गेला चाल पड़े। कोई बात कोनी, रोटी बना रखी है, रोटी खा लिए और थोड़ी बहुत देर ना माँ गेला काम करवा लिए, माँ पीसणा करन लाग रही। भाभी ठीक है, देखूंगी अगर मन्ने टाइम लग गया तो। तन्ने तो जीजी टाइम लागे ए कोनी, ना तन्ने घर में रह के टाइम, ना तन्ने बाहर रह के टाइम। घर क्यां खातर तो टाइम है ए कोनी। तो भाभी मैं छोड़ दूं के पढ़ाई? ठीक है, तो पढ़ाई ना छोड़े, अपना कर ले काम। ठीक है। बता, अच्छी तरह बात करूं थी, आके डिस्टर्ब कर दी। बेरा नहीं फोन उठाओगा भी कि नहीं। बेरा ना कड़ै के सामान धर दिया है, पांदा भी कोन्या। हाँ। माँ, के बनाया खाण में? इबे तो किमे ना बनाया बेटा, बनाऊंगी। माँ, मन्ने भूख लाग रही है, तन्ने इब तक बनाया कोनी। अच्छा, भूख लाग रही सै, इब तन्ने भी है ना किमे न किमे बनाना सीखना चाहिए। खाली पढ़ाई पढ़ाई तै काम कोन्या चाले, सासरे में जाओगी तो घर का काम सीखेड़ा होगा ना, जिबे पार पड़ेगी। माँ, तू कित सासरा की सोचण लाग रही है? इब्बे कोन्या जांदी मैं। किसी बात करे है तू? इब तक मैं सोचांगे, कड़ा रिश्ता देखा भालांगे, जिब्बे जाके आगे बात बनेगी ना। अर सुन, तेरा मामा तो जिक्रा करे था, बतावा था छोरा बढ़िया था, पढ़्या लिख्या सै, अर गुड़गांव कंपनी में लाग रहा सै। माँ, मैंने थोड़ी कही अक तुम मेरा रिश्ता करो इबे। नू बता, कौन सी औलाद अपने माँ बाप ने कह सै, भाई म्हारा रिश्ता करवा दो? वा तो माँ बाप ने सोचनी हुआ है, माँ बाप ने देखनी चाहिए। माँ, फिर मैं पढ़न लाग रही हूँ इबे। पढ़न तो लाग रही सै, पर ये भी कोन्या कहते भी तेरा आज ब्याह कर दिया हमने। ओ माँ, मन्ने सारा बेरा है, एक बार रिश्ता कर्यो और तुरंत ब्याह करेंगे। न्यू क्यूकर करेंगे, इबे तेरी माँ बैठी सै ना। है देख, अच्छा छोरा देखण में, कोई ढंग का रिश्ता देखण में टाइम लाग जा है। नू कोन्या ना भी आज हमने देख लिया तो हो ही गया पक्का तेरा। तमने देखनी के जरूरी है, इबे ना तो मेरी कॉलेज कंप्लीट होई ना कुछ और, और तम इबे वाली रिश्ता करो, बस देखण की जरूरत ना है माँ। घणी जिद्दी नहीं करया करते, आई समझ में? ये तो मन्ने कही सै, तेरा बाबू कहेगा, उसने भी नू ही जवाब दिया कि के? मन्ने कोन, मेरा बाबू ने तू आप कह दिए, लेकिन मैं ना करवाऊंगी इबे। कदे रिश्ता देख ले, नू कह दिया कि तेरे तो देखण आले आ रहे हैं। अरे बावली बेटी, इबे फेरा दे के घालां सां के हम तन्ने, नू बता दे ने। थारा कोई भरोसा कोनी, धक्के मार दोगे। अगर जे इसी बात होंदी ना, तो पढ़ावां भी ना हम। आई समझ में तेरे? अर कॉलेज पूरा होण में कितना टाइम रह गया, मन्ने नू बताइए। अभी टाइम है माँ। देख, तेरे बाबू ते जिद करके तो मन्ने कॉलेज में घाली सै। अब तू हो ना घणी जिद्दी ना करे ना, वो चार बात मन्ने ही सुनावेंगी सारे मिलके। आई समझ में? जिस ढाल कहण लाग रही हूँ, उसे ढाल कर ले। और थोड़ा थोड़ा करके काम सीखेगी ना, जिब्बे सीख्या जागा, एकदम तै कोन्या आता ना, ना कोई माँ के पेट में सीख के आवे। मन्ने कोनी सीखना माँ, मन्ने जितना आवे ना उतना ही ठीक है। हद होगी, अगले सीधे कहेंगे महाराणा ने किमे सिखाया कोन्या, फिर सुन लेगी मेरे बारे में। ना करे माँ दिमाग खराब। मैं किमे दिमाग खराब कोन्या करदी। देख, चाह तने बनानी आवे सै, और जिसी भी थोड़ी बहुत है सब्जी बनानी सीखेगी, और किमे थोड़ा बहुत हो गया, मीठा हो गया रे, और भी घणे किमे बनाना होवे सै, वो आहिस्ता आहिस्ता सीखेगी ना, जिबे बाण पड़ेगी। नहीं तो एकदम तो वो हो जाएगा तेरा, नू कहेंगे, ले, मन्ने तो मेरा घरां कदे किमे काम कोनी करया, अड़े आंदे ही काम कर लगा दी। मैं जाऊँ ए कोनी, तू सोचण लाग रही है, नू सोची जाते। बेटी माँ बाप का घरां कोनी खटाया करे, आई समझ में? बेटी तो वही पराया धन सै, एक ना एक दिन ब्याह थ्या के अगले घर जाना ही होगा सै। जाना होगा, मैं कोना जाती किते, ठीक है? और ना देखी मेरे खातर रिश्ता, मैं इब कह रही हूँ और लास्ट बार कह रही हूँ बस। फिर मैं नू सोचूं जितने प्यार ते समझाऊं हूँ, देखो क्यूकर बोलण लाग रही सै। एक तो आराम ते और प्यार ते बोलना भी सीख ले। तो माँ, मैं भी आराम ते प्यार ते ही बोलण लाग रही हूँ, फिर तू तो माने ही कोनी। रिश्ता, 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 उड़ै जाके काम करना नू कौन? माँ, मैं नौकर थोड़ी हूँ, उड़ै जाके मैं काम करूंगी। अच्छा, अपने घर में काम कर दे, कौन नौकर बन जा है? तेरी भाभी करण लाग रही, मैं करण लाग रही, हम नौकर सां? फिर तमने तो आ काम करना ना, तो मन्ने आवे ना मैं सीखूं। इतनी भी है ना मिल सिटी कोन्या म्हारे म्हारे, जो हम नू देख दें कि भाई हाँ, आगे नौकरां का चाकर हुआ, वो घर देख दें तेरे खातर। सारा का नॉर्मल परिवार हुआ है, मानू हो कोई ढंग का देख देंगे, पर इसका मतलब यो कोन्या तू इतनी जबान चलावेगी। आज तो आड़ै है, चाल जाएगा यो काम, अगले घर जाओगे ना, नू बोलना कोन्या चालेगा। ठीक है, इब रोटी बना दे। हाँ, बना दूंगी, तू ना कर लिए किमे, नू कर चून भे दे तू, मैं रोटी बना दूंगी, इतने मैं साग छोंक दूं। मन्ने कोनी आ माँ ये चून भेना। हाँ, यही तो बात कहने लग रही थी। इब तेरे धोरै खड़ी खड़ी मैं तो देख सब्जी सब्जी काटूंगी, उतने तू मेरे धोरै खड़ी खड़ी लाइए, धीरे धीरे थोड़ा थोड़ा लगाओगी ना तो सीख जाएगी एकदम। तो मन्ने भी बेरा कोन्या आवे किमे। माँ, मैं जाके पढ़ूंगी, पढ़ना है मन्ने। घणा किमे कह दे तो मन्ने पढ़ना है, खाली है ना पढ़ाई भी काम कोन्या दे ना, भी खाली तेरा पढ़ाई तै काम चाल जाएगा। मन्ने तो पढ़ाई ए काम देगी, पढ़ लिख कर नौकरी लग जाऊंगी और के। हाँ, नौकरी लागूंगी, जरूरी कोन्या अगले नौकरी करवावेंगे। चल जा, तन्ने कौन सा काम करना है, मैं देखूं किमे। ठीक है, जल्दी बनाइए माँ। बेरा कोन्या आजकल के बालकां का भी किमे हो रहा सै, किमे कह दियो चाहे, नू करी रखेंगी। देख, इतनी बार होगी, इब लक ना आया। बेरा नी कितनी बार करेगा, कदे टाइम पे ना आंदा। इसके तो हमेशा रोज के ये फंड रहे। के हो रहा है? इतनी तावळा फोन करे, के बात सै? यो टाइम सै आण का तेरा? अरे काम लाग गया था मैं। लाग गया था काम। मन्ने अपना गेल लेके चल। गेल लेके चल? हाँ। के कहा है? के बात? तन्ने कोनी बेरा, मैं के कहण लाग रही हूँ? मन्ने बेरा हुंदा तो तन्ने क्यां नै बूझूं रे, जो बात सै वा खुल के बता दे। बात तो या है, अक मेरे घर के है ना, मेरा ब्याह करे हैं। ब्याह? हाँ। अरे इतनी जल्दी? और जब बे कहूँ हूँ, मन्ने लेके चाल बस, मन्ने तो आज ए ब्याह करना तेरे गेल। हथेली पे सरसम पीली ना होवे, मन्ने टाइम दे 2-3 दिन का, किमे रुपया इंतजाम भी तो करूंगा। 2-3 दिन का टाइम? रहण दे, इस चक्कर में है ना, और घर के मेरा ब्याह कर देंगे, फिर पाछे धोता रहिए हाथ एड़े। हाँ, तो एक दिन में को ब्याह हो ने, 2 दिन का टाइम दे दे, मैं रुपया इंतजाम कर लूं, ठीक सै। और के भरोसा, अर नहीं करया फिर? तन्ने मेरे पे विश्वास कोनी? के बेरा, तू इब 2-3 दिन का टाइम मांगे है। अरे तन्ने छोड़ के ना जाऊं। देख लिए, कदे झूठ बोल दो। तेरी कसम ना छोड़ के जाऊं बस। ठीक है, मेरे ते ब्याह करेगा ना? ले बोल, इब तेरी झूठी कसम खाऊंगा के मैं? ब्याह तेरे ते करूंगा, टेंशन ना लेवे, मेरे पे भरोसा राख। यार, भरोसा तो मन्ने खुद ते भी ज्यादा है, फेर डर लागे है, अक घर के तावळ करण लाग रहे हैं। जे घणे तकाजा लाग रहा है, फिर ब्याह करवा ले, मैं चालूं। के बोलण लाग रहा है यो? जे अगर मन्ने ब्याह ही करवाणा होता तो मैं तेरे ते क्यों बुलांदी? हाँ तो जद ए कहूँ हूँ, 2 दिन में ब्याह ना होवे। अरे टेंशन ना लेवे, समझ गई? यार दोस्तां ने भी तो बुलाऊंगा। यार दोस्तां ने बुलाणा? कोर्ट मैरिज करे ने, ओड़े गवाह चाहिया करे। तने बेरा इस बात का? ना बेरा तने, तने के रोज ब्याह करे सै। हाँ, तन्ने बड़ा बेरा, तू रोज ब्याह करे है। अरे मैं सुणू हूँ, कोर्ट मैरिज करे ओड़े गवाह चाहिया करे। अरे गवाह चाहिए आपां ने। ठीक है फिर, कुछ भी कर, मन्ने ना बेरा, फिर मन्ने ब्याह करना तो तेरे ते ही करना है, किसी और ते ना करना। 2 दिन, तीसरा दिन कोनी होने दूं, समझ गई? ठीक है, मैं बाट ए देखूं 2 दिन की। तू चिंता ना करे। ठीक है, और मैं फोन करूँ ना तो फोन ठा लिए। तो ठाण लाग रहा तेरा फोन, फोन ठा, आ गया होगा तो दे। ठीक है, ठीक है, मैं जाऊँ फिर, जा तू। जा। ले भाई, आज पाणी घालण का तो काम ए कोन्या, राम ने अपने आप लगा दिया पाणी तो इनमें, ये हो जाएंगी बढ़िया तरीके ते ये सारी। जाई। जाके तो आई हूँ, सारे गोसे भीज गए अपने तो। वो भी थोड़ा एकदम बारिश आई है, ढक्या तो है कोनी। तो बेटा मैं कौन सा उलाणा दूं सूं, मन्ने भी बेरा सै एकदम तो आया सै यो। कोई बात ना, सूख जाएंगे, निकल जाएगा कामड़ा यो। देखो लिकड़ेगा तो, पर भाई तो भीज भाज गया। छोड़ ने, मैं नू कहूँ थी, कल वो जिया ने देखण खातर आवेंगे छोरे आले। जिया ने देखण आओगे? हाँ, तेरे मामे का फोन आया था। नू क्यूकर एकदम, थमने तो जिक्रा भी कोनी करया। ए बेटा, तन्ने बेरा ही सै मेरे दिमाग का, निकल गई दिमाग में तै। तेरे ससुर ने तो कही थी, बता दिए, पर काम काम में भूल जाऊं हूँ, कोन्या याद रही ने। अच्छा, कित्ते देखण आओगे? ए बेरा कोन्या, बताई तो थी ब्याणी कानी तई। अच्छा। हाँ। चलो ठीक सै फिर। नू है ना? आगे कर दिया था जिक्रा? जिक्रा तो करया था, पर नू कोन्या कही थी भी देखण आओगे, कि उस टाइम तो पता ही कोन्या थे भी इतने जल्दी आ जाएंगे, मन्ने भी कोनी बेरा था इस बात का। अर देख, नू सै ने, इब इसकी कॉलेज भी पूरी होण आली सै, इब किमे देखांगे, भाळांगे, जिबे बेरा लागेगा। या तो है, पर देख लियो एक बार उसके मन की पूछ लियो, कदे खामखाई नू कह दिया पाछे जबरदस्ती कर दिया था। बेटा, जबरदस्ती के हुआ सै? अर मैं के पूछ लूं मन की, तू बड्डी भाभी सै, तू बात कर लिए उसते, जो भी बात हुआ, मेरे ते ज्यादा तेरे आगे खुल के दाऊ बता देगी वा। बता तो देगी, कोई बात ना, थम कहोगे तो मैं कर लूंगी बात। फिर भी थम माँ हो, थारी और अच्छी ढाल समझे। बेटा, मन्ने तो कही थी उसते, मन्ने तो रिश्ते का जिक्रा करया, उसे टाइम छो में आगी, नू बोल्या, "मन्ने ब्याह ही कोन्या करवाणा।" तो बेटा, मन्ने तो कही थी, देख, इब सीधा तो मैं कह नहीं सकदी, माँ रहेगी भी किमे और बात सै तो बता दे। अर तै अपने आप ते बात कर लेगी, मन्ने तेरे पे भरोसा है, मन्ने जरूरत कोन्या पड़े किमे बात करण की। ठीक है, मैं कर लूंगी, कोई बात ना। पर थारे बेटे ने तो बेरा होगा ना? हाँ, शायद तेरे बाबू ने जिक्रा कर दिया होगा, मन्ने कोन्या बेरा। अच्छा। हाँ। कोई ना, फिर है ना, पहला एक दो दिन पहला बेरा होवे ना, तो साफ सफाई भी हो जाए घर की। तो बेटा, घर का तो इसा ही काम सै, साफ सफाई ना, आपां ने कौन सी बरात उतारणी सै, देखण आओ हैं, बैठक में ही बैठेंगे, कोने में भीतर जाने। अर इबे तो फिलहाल नू ही कहते दो आदमी आदमी आओगे, लुगाइयां तो बाद में आवेगी, तो जरूरत कोन्या पड़े इतनी। लुगाइयां का काम हो जो भीतर ताई जाके देखे सारा। अच्छा, कॉलेज में गई होगी जिया तो? बेरा कोन्या, आज मन्ने देखी भी कोन्या वा, गई होगी। अच्छा। तेरे ते बता के कोन्या गई के? ना, मैं तो उड़े चली गई थी प्लाट में, देखूं हूँ। अर मैं भी वो काम लाग गई और बस का टाइम हो रहा था उसका, शायद वा चली ए गई। कोई बात कोन्या, ना भड़क लेने। रोटी आला कर लिया था के करवाऊं? ना, करवाण ने माँ के आड़े कुणबे की रोटी बनाणी है, तीन आदमी है। और जिया ने देखूं हूँ, जा ली है के ना। ठीक सै। बनाऊं फिर रोटी। देख ले उसने। अर उसकी रोटी एक आधी घाल दी, अर मैंने जो कही है ना, उस बात का जिक्रा करिए उसका आगे। ठीक सै माँ। देख, फिर भी किमे काम कर लियो। बाला बुलावे थी, बेरा कोनी क्या खातर, उस कने जा आऊं। ले, मैसेज कर दूं उसका धोरे, फ्री होंदे साथ कॉल कर लेगा। जिया। हाँ भाभी। के करण लाग रही है? कुछ कोनी, के था बताओ? कुछ ना, मैं तो नू देखण आई थी, कॉलेज में गई अक ना, आज गई कोनी कॉलेज में? ना, बस आज मेरा सिर सा दुखा था, मैं ना गई। फिर दवाई ले ली? ना, दवाई का के करूंगी, हो जाएगा अपने आप ठीक। मैं तेरे ते रोटी घाल ल्याऊं हूँ, रोटी खा के ना फिर दवाई ले ली। ना भाभी, मन्ने भूख कोनी। भूख कोनी? हाँ। भूख कोनी का के मतलब है, भूख ना लाग्या करे? नहीं, लागे तो है, मतलब आज कोना भूख। अच्छा, खा लिए पाछे। मन्ने तेरे ते कुछ बात करनी थी। हाँ, बोल। कल ना तन्ने देखण आले आओगे। कल? माँ, तो मन्ने कही तो थी। के कही थी? अक मन्ने ना करवाणा ब्याह। जी यार, किसी बात करण लाग रही है तू, अर तेरे नाटे तै के काम चाल जाएगा? ब्याह तो करवाणा ही पड़ेगा। भाभी, इबे मेरी उम्र ही के हुई है, अर इबे तो मैं पढ़न लाग रही हूँ। जी हाँ, उम्र तो ब्याहण की हो ही रही है, अर कल देखणे तो आवे हैं, नू तो कोनी अक तन्ने कल ए ब्याह कर ले जांगे, साल 6 महीने का टाइम तो आपां लेवांगे। तो भाभी, जब मन्ने करवाणा ही कोनी, तो क्यां तै आण लग रहे हैं देखण खातर? हे भगवान, तू तो बस एक बात की रट लगा रही है, ना करवाणा, ना करवाणा। यो तो जीजी आज नहीं तो कल करवाणा ही पड़ेगा। तो फिर अभी के जरूरी है? तो इसमें मेरी ना चाले, मेरे तै तो माँ ने तेरे तै बात करण की कही थी, मन्ने तेरे तै बता दी। बाकी तू माँ तै बात कर लिए, इब माँ की अर बाबू की चालेगी, म्हारी थोड़ी ना चालेगी। अर माँ तो नू कह थी अक अगले आप पढ़ा लेंगे, जब तन्ने पढ़ाई ए तो करणी है, इसी आड़ै होगी, इसी उड़ै होगी, जब पढ़ाण नै तैयार है तो। देख भाभी, तन्ने अच्छे तै बेरा है कि आजकल ना ब्याह पाछे कोई ना पढ़ांदा। अर मन्ने माँ के आगे ना कई बार जिक्रा कर लिया कि मेरा ब्याह का जिक्रा ना छेड़ो, ना छेड़ो, फिर भी माँ समझे कोनी, कदे तेरे ती कह देगी, कदे किस तै कह देगी। ठीक सै, मन्ने तो तेरे तै बताणी थी, बता दी। इब तू खामखाई की भड़क ना लेवे, अर तैयार हो लिए, कल वे देखण आवेंगे। ठीक सै। वो तो के बेरा फ्री होके फोन करेगा कि नहीं करेगा, मन्ने करना पड़ेगा उसके धोरै। हेलो। चाचा। हाँ भाई। कित फिरो हो? गांव में जाके आऊँ था। और ठीक ठाक है? मैं तो तेरे कानी आई थी। हाँ, बताओ। वा छोरी देखी मन्ने जिया। जी हाँ, कॉलेज में जा देखी होगी। मोटरसाइकिल पे बैठी थी। मोटरसाइकिल पे? हाँ। फिर मोटरसाइकिल ना, और होई कोई बस में जा। मैं के जाणदी कोनी छोरी ने? ए, जाणै तो मन्ने, कोनी कहंदा कोनी जाणदी। फिर मोटरसाइकिल? मोटरसाइकिल पे बैठी थी, बेरा नी कौन था, अर आड़े का तो था भी कोनी, आड़े आळां ने तो मैं सारे जाणू। ए, कदे और हो कोई? हे भगवान, मैं के जाणदी कोनी? छोरी ने मैं जाणू कोनी, मेरे गेल आंदी जांदी बोले सारे काम। छोरी ने तो जाणै है। फिर बस छोरा ने कोनी जाणू थी, कौन था, कड़े का था, मोटरसाइकिल पे बैठी जमा दाऊं सुथरी ढाल बैठ कर गई है। अच्छा। हाँ, मैं तो पहली बार मन देखते सीधी आड़े आई हूँ। हाँ, बताए दूँ एक बार। ना ले, या तो बात तन्ने ठीक करया तन्ने। कानां में काढ़नी अच्छी है, तेरी बेटी मेरी बेटी एक बराबर है। ना, ठीक सै, फिर नू है कि कौन कोई कॉलेज आला हो, बस कोनी थी हो जाते बेटी। चाचा, कॉलेज में जाण आले ढंग कोनी थे उसके। ठीक सै बेटी, तो जा घर ने, आ जाण दे फिर पूछांगे। हाँ, ले तो देख, पूछ लियो, ले घर की बात सै, घर में ठीक सै। ना, ना, ठीक सै। कर लिए बात आप पाछे। ठीक है भाई। जिया मोटरसाइकिल पे कौन जानता है? चाले हो गए। सुणै के? कित गई? देख। क्या हो गया? वो छोरी कित सै? छोरी तो अड़े ही होगी। अड़े होगी। तो छोरी भाज गई, वा उरे कोनी। नाक कटा दिया उसने। किसी बात करण लाग रहे सो? अपनी जिया ऐसा काम थोड़ी कर सकै है, नू कह भाज गई। हाँ। किसने बहका दिए थारे ताईं? वो सतीश की छोरी मिली थी, वा कही थी मन्ने। सतीश। किम करना, किम बेरा तन्ने के हो रहा, के नहीं? तो वो तो, या तो घर ना रहे है, या कॉलेज में चली जा है, या वो नू के घर नोट नाट लेने गई है, मन्ने के बेरा। देख ले के करे छोरी ने। के बात होगी माँ? बात है बेटी, के बताऊं तन्ने, जिया कोनी रही उरे, भाजगी। कॉलेज का ना लेगी जा। ना बाबू, किसी बात करण लाग रहे हो? सवेरे तै आड़े थी, मेरी बात हुई जिया ते, मैं देख के आऊं। ठीक सै, मैं किसी बात करूं हूँ? तम इतने छोह में नू ही होण लाग रहे सो। अरे किसे के कहण पर तम अपनी औलाद पे शक करो हो के? अपने बालक पे विश्वास कोनी आपने? सोच सै जिब्बे तो मैं रोण लाग रहा हूँ। तो सोच कोनी के? क्या ही कमी छोड़ी थी मन्ने उसकी? अरे इतने ताते तावले ना हो ने। हाँ। के कहण लाग रहा है? मैं कोनी कहंदा, गाम कहण लाग रहा है। कोई ना। कोई ना। फोन मिलाओ उसके धोरे। बेटा पूछे ना। मिलाओ है। हेलो, जिया, कित सै बेबे तू? मैं किते भी हो चाहे। ए, तू नू क्यां तै बोलण लाग री, मैं किते भी हो? मैंने ब्याह कर लिया है, अर मेरे धोरे ना आज के बाद फोन करण की कोई जरूरत कोनी। मेरी ओड़ के ना तम सारे मत लिए। ए, तू के बोलण लाग रही है? सही बोलूं मैं, फोन काट दे। जिया। के बोली वा? बाबू, जिया नू कहा, मन्ने ब्याह कर लिया। मन्ने दो फोन। देख लिया। ब्याह कर लिया। मैं करूँ उससे बात। बाबू अर माँ, मेरी बात सुन लो कान खोल के। वो छोरी तै ना, इब आपां नै कोई मतलब कोनी। अर मत मिलाओ फोन, काट दे। जब अगली नै इसी जवाब दे दिए, फिर के लागे अपनी? अर माँ, तू सोच ले, तेरे एक बेटा बेटा है, बेटी सै कोनी। अर जब थमने उस तै बात करी है ना, तो फिर मेरा मरे का मुंह देखोगे। मेरा कोनी, मेरा देख, मरे मुंह देख ले, बता दी तेरे ताई। बाबू, किसी बात करण लाग रहे? हाँ। नहीं ना, बालक बुद्धि में कर दिए होंगे उसने। आप एक बार बात करके देखो उससे। ठीक है सर, एक बार बात करण दो ना उससे। कोई जरूरत कोनी बात करण की, कोई बालक बुद्धि कोनी इसमें, बालक बुद्धि। अरे सब तक के करे उसने यो? माँ, तू रोवे मतना। अर उसने ना अपने हाथ अपने पैरां पे कुल्हाड़ी मारी। न्यू बता ना। इसी छोरी घणे दिन राजी कोनी रहा करे, जो माँ बाप का जी दुखी करे। न्यू बता, म्हारा लाड प्यार में के कमी छोड़ी थी हमने? अगर जे कोई पसंद था तो बता देंदी। अर मन्ने सवेरे भी उसके आगे ब्याह का जिक्रा करया था, जब तो उसने मेरे ते इसी कोई बात ना कही। म्हारे ते बता देती, हम उससे गेला ब्याह कर देते। जरूरी थी नाक भी कटवानी? किते जीण जोगे कोन्या छोड़े इसने तो। अरे तन्ने बेरा ए सै तेरे बाबू का, राहुल का, ये तो उससे बात करके नू भी कोन्या पूछण देंगे, कड़ै है, कुकर है। मेरी बेटी बेरा कोन्या किस हाल में रहेगी सभी तक। एक बार राहुल ने कहिए ना, फोन करके पूछ लेगा उससे। तू चिंता ना कर, बैठ जा, मैं पानी ले आऊं। देखे ठहर तो सो। हेलो। आ गई तुम? तू गई ना इतनी, अड़े बैठी है। मैं के जाऊंगी? और तुम दो तीन दिन कित थे? मैं? और? मैं मेरी बहू धोरै रहा। बहू धोरै? बहू धोरै? फिर मैं कौन सूं? तू मेरे रुपया की मशीन है। यो के कहण लाग रहे हो तम? तमने बेरा भी है? अर ये दारू के जरूरी है तमने पीनी? याड़ा घर ना खाण ना दाणे कोनी, अर तम दारू पी पी खाण लग रहे हो। तो दाणे कौन खाया करे? चून खाया करे, वो ही पका के। दाणे तो डंगर भी कोन खावे। के बोलण लग रहा, तेरा होश भी है के? ओए, don't touch my body. या इंग्लिश तो मैं झाड़ दूंगी। पहले मन्ने नू बता दे, कौन है वा लुगाई और किसके धोरै जा रहा था तू? सही बताइए। लुगाई मेरी लुगाई, मैं उसका। अरे वा तेरी लुगाई है तो फिर मैं कौन हूँ? साहब, बताई ना, तू मेरी रुपया की मशीन। बस रुपये खातर तन्ने मेरे तै ब्याह करा? रुपये चाहिए थे सिर्फ? मेरी बात सुन, मेरा तीसरे दिन का काम है यो ब्याह करना, समझ गई? दो ब्याह मैंने कर रखे ऑलरेडी। मतलब तन्ने मेरे तै प्यार ना था, सिर्फ रुपया खातर? और अपन रुपया जी, बस रुपया। मैंने तेरे खातर अपना घर परिवार सब तो छोड़ दिया, और तन्ने थोड़ा सा भी तरस ना आया मेरे ऊपर। तरस? क्या का तरस है? अरे सुन, एड़ियां थूक ला, रपट ले, मन्ने दिखे ना रे। मैं कित जाऊं इब? सै मेरा कोई ठिकाना? फालतू जबान नहीं। ठीक है, मैं चली जाऊंगी। जो रुपये दे, जो मैं लेके आई थी। रुपये दूं? एक काम कर, नू मुंह कर थोड़ा। रुपये दूं। कै का, 500 का ना? यो 500 का, रुक जा, भाड़ा कम पड़ेगा। और उरे, 500 का और ले ले। तन्ने शर्म भी आवे के, तू मेरे ऊपर हाथ उठाण लग रहा? शर्म? देख, वा कुट्टी रही, उसके ऊपर टांग रखी, शर्म तो मना। सही, मैंने बहुत गलत आदमी के गेल प्यार करया, मन्ने ना बेरा था कि तू इसा लिकड़ेगा। मैं गलत? हाँ, तू गलत और बहुत ज्यादा गलत है। गलत नहीं कह देगी, समझ गई के? ए नू कर, रपट ले। चल, चल, धक्का मारूंगे। या मन्ने गलत बता। अरे राजा बरगे ख्याल है, मैं ठाठ है। अब समय फटकार के। अरे मेरे बहू धोरै फोन कर दूं, मैं पहुंच गया। या पाइप भी देख अड़ै क्यूकर गेर दी। माँ का भी दिमाग ठिकाणे कोनी रह रहा। न्यू नी इसने समेट के गेर दूं। जिया। भाभी। के बात है? अर आज के करण आई आड़े? भाभी, मैं कित जाऊं, मेरे पास कोई ठिकाणा कोन्या। क्यों? जिकी गेल भाज के गई थी, इब उन्ने ठिकाणा भी खो दिया के तेरा? भाभी, मन्ने उसके बारे में बेरा ना था, वो पहले ते शादीशुदा है। अच्छा, आज लाग गया बेरा तने? म्हारी नाक कटवा के तेरे बड़ी जल्दी अकल आई। भाभी, मेरे को गलती होगी, मेरे माँ मेरा हाथ छोड़, मेरा हाथ लाण की जरूरत ना है। अर मेरी बात माने ना, तो आड़े तै ना चुपचाप चली जा। जे तेरे भाई ने बाबू ने देख ली ना, तेरे घेटी में गूठा दे देंगे। तन्ने बेरा म्हारे पे के बीत रही है, तू तो भाज गई अपने सवादां में। भाभी, अगर माँ बाबू इब मन्ने मार भी दें ना। जिया, बेटी, तू आ गई? माँ, तू पागल, छोड़ ना। पागल हो रही है के तू? अरे देख, क्यूकर छाती का लाग, जणू तो बहुत मेडल जीत के ले आई है या। जाणू हूँ मैं माँ का दिल इसा होवे है, पर उन बातां ने भूल गई जब या म्हारा नाक कटवा के गई थी पूरे गांव में। बेटा, किसी बात करण लाग रही सै, बाळक थी, इसने किसे बात का ज्ञान कोनी था, कर दिया इसने जो भी करे, पर मैं तो एक माँ हूँ ना, क्यूकर अपने छाती ते दूर करती हूँ इसने। माँ, तू ये आंसू मत बहावे। मैं जाणू इसमें बाळक बुद्धि थी, पर म्हारी तो बेइज्जती हो ली ना। बेटा। जिया, मैं तेरे आगे हाथ जोड़ू, चली जा, जित आई है ना उड़े चली जा, और म्हारे लेखे किते कुएं में पड़ जा, पर आड़े मत आइए दोबारा। तन्ने म्हारी बहुत बेइज्जती करवा ली, हम घर ते बाहर लिकड़न जोगे ना छोड़े तन्ने, इस बात का बेरा है? भाभी, मैं कित जांगी? और तू तो समझ मन्ने, तू तो समझा सके भाई ने। मैं तो बहुत बढ़िया ढाल समझाऊं, पर वे ना माने किसे की भी, ठीक है? और तू चली जा आड़े ते। के करण आई हो? बाबू। हैं? बाबू, बाबू। जल्दी से आख्या कर, परे कर दे मेरे, बता दी है। बाबू, मैं इसकी शिकल कोनी देखना चाहता, बता दी रे। बाबू, माफ कर दो इसने। बहू, गलती मैं के कहूँ, इस बात की माफी नहीं सै। और किमे कर देंदी तो माफी दे देंदा, इस कोई माफी कोनी, इसने भेज दे मेरे आख्या आगे, बता दी सै। बाळकां ते गलती हो जाया करे। चुप है। भाई, के करण आई उरे? हैं? भाई, मेरे पे बहुत बड़ी गलती हो गई, मैं माफ गलती होगी। एक काम करे, चली जा आड़े ते। गलत हो जाएगा छोरी, फिर तो बता दी है बस। राहुल, बाबू। नजर प्रकृति इसने। जिया, तू जा आड़े ते। जिया। ना, तन्ने के सोची थी? हैं? हमने तेरे खातर के कोनी करे है? हैं? भाई, मैंने उसके प्यार के चक्कर में थारा प्यार ना देख्या। कोई बात कोनी। गलती हो गई। आज लग गया ना बेरा, गैर ते संबंध बना के तू अपने घरक्यां ने भी भूल गई। अर इसी इसी छोरी कदे भी राजी कोनी रहा करे। लग गया होगा बेरा। ना आत्मा दुखाई है बाबू की। भाई, आगे तो कोई गलती ना होगी, इसकी बात है। तो ये कर जरूरत है। तू चाल उरे ते। भाभी, मैं कित जाऊंगी? जा उरे ते। देख ले, आत्मा। ये हमारे लेके किमे करो। जिंदगी मार दी इस छोरे ने तो।